नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज इक्को मुद्दा साढ़े कोल, ओह् ऐ खौड़ दा। खौड़ कैंप दे बिच लगभग 40 कनाल जमीन ही सरकारी, जिसी कुछ लोकें रेवेन्यू डिपार्टमेंट कन्नै मिलियै ते बेची ओड़ेआ। बिकी दी बड़े चिरा दी ऐ, लोक अपनी काश्तकारी बी करा दे। हून उत्थै लगा सरकारी ट्यूबवैल लग्गन ते लोक आई गे कागज लेइयै कि साढ़ी जमीन ऐ। म्हौल शैल भखेआ, जिन्ने बी लोक अग्गें पिच्छें दे ग्राएं दे न, ओह् बी पुज्जे, पुलिस बी I, PHE department दियां गड्डियां बी पुज्जी गेइयां, ट्यूबवैल लाने आह्ली मशीन बी पुज्जी गेई। आखिर एसडीएम खौड़ सतीश शर्मा ओह् बी पुज्जी गे। लोक किट्ठे होई गे, लोक प्रोटेस्ट करना शुरू होई गे कि जमीन असें खरीदी दी ऐ। पर काफी विवाद बनेआ। तुस वीडियो दिक्खी सकदे ओ, वीडियो बिच लोक काफी किट्ठे होए दे न, मशीनां लग्गी दियां न। एह् पूरा इलाका जेह्ड़ा तुसें सामनै लब्भा दा ऐ, एह् खौड़ कैंप दा ऐ। खौड़ जेह्ड़ा विधान सभा क्षेत्र ऐ, उत्थै एह् जमीनां उत्थै कम से कम बी अगर दिक्खेआ जा ते समें दे कनालें स्हाबै दियां जमीनां परानियां उत्थै पेदियां न, जेह्ड़ियां सरकारी हियां, जिंदे पर कुछ लोक काश्तकारी करा दे न। खाली खौड़ आह्ला इलाका निं ऐ, ओह्दे कन्नै होर जेह्ड़ियां पंचायतां अग्गें पिच्छें 10-15 लगदियां न, उत्थै बी ऐ। परगवाल आह्ली बक्खी चली जाओ, गड़खाल आह्ली बक्खी चली जाओ, भरवालें चली जाओ, देवरे चली जाओ, इत्थै बी मती सारी जमीन सरकारी ऐ जेह्ड़ी काश्तकारी लोक करा दे। ओह्दे बाद तुस अखनूर दे दूए पासै चली जंदे ओ, उद्धर बी इ'यै हाल ऐ। चौकी चौरा, खड़ाबल्ली, जिन्ने बी इलाके न, इत्थै मती सारी जगहें पर सरकारी जमीनां जेह्दे पर काश्तकारी लोक करा दे। हून केई जगह पर ना ओह् जमीन बिकी गेई प्लाट बनाने आस्तै, कोठियां बनन लगियां, कलोनियां। ओह् खौड़ कैंप च बी इ'यै स्हाब होआ, प्लाटिंग होई गेई, उत्थै चूना बी फिरी गेआ, केई जगहें पर लोकें पलंथ बी कढाई लेआ। हून लोक बी अपनी जगह स्हेई न कि असें जमीन खरीदी ऐ, अगर सरकारी ऐ ते एह्दा इंतकाल ते गिरदावरी कि'यां होई? सवाल लोकें दा बी अपनी जगह स्हेई ऐ, क्योंकि ओह् दस्सा दे न कागज कि साढ़ी गिरदावरी होई दी ऐ, साढ़ा इंतकाल होए दा ऐ, असें एह् जमीन खरीदी दी ऐ, पैसे देइयै खरीदी दी ऐ, रजिस्ट्रियां कोर्ट च होई दियां। हून सवाल एह् ऐ कि सरकारी जमीन गी उसी प्राइवेट लैंड कि'यां कीता गेआ? ओह् केह्ड़े केह्ड़े लोक हे, केह्ड़े केह्ड़े उत्थै जेह्ड़े भू माफिया कन्नै जुड़े दे प्रापर्टी डीलर ओह्, ते कन्नै रेवेन्यू डिपार्टमेंट दे लोक, हून उं'दी बी निशानदेही होनी चाहिदी। ते एसडीएम साहब ने तो लोकें गी क्लीयर आखी ओड़ेआ कि जमीन सरकारी ऐ, ओह्दे पर ट्यूबवैल बी बनना ते होर बी चीजां बननियां, लेकिन तुं'दा पैसा कुतै निं जाग। जि'नें जमीन तुसें बेची दी प्रापर्टी डीलरें, ओह् बी फड़े जाणगे ते रेवेन्यू ऑफिशियल ओह् बी फड़े जाणगे। थुआढ़ा पैसा तुहानू वापस मिलेगा। जेह्ड़ी जेह्ड़ी बी उत्थै निशानदेही होएगी, जमाबंदी होग, उत्थै हून ओह् फीते बज्जना शुरू होई गे। जेह्ड़ी जेह्ड़ी जगह सरकारी ऐ, ओह् कुसै गी निं लब्भग। जेह्ड़ी कोई बिच मालकी ऐ जां जेह्दी कोई किस्म पैह्ले दी चेंज होई दी ऐ, ओह् जेह्ड़ी लैंड ऐ, ओह् जेह्दे जेह्दे नांऽ पर बोला दी होग, ओह् उसी दित्ती जाग। ते काफी संख्या च लोक पुज्जे, पुलिस बल, रेवेन्यू, तहसीलदार, पीएचई डिपार्टमेंट दे लोक, पुलिस दियां टीमां, सारे पुज्जे। हून लोकें गी समझाया, लोक आखा दे साढ़े कोल टाइम थोह्ड़ा, असें प्रोटेस्ट करना अगर साढ़ी जमीनां वापस नेईं थ्होइयां। हून उ'नेंगी भरोसा एह् बी ऐ, ओह् लोक आखा दे कि एसडीएम अच्छे बंदे न, उ'नें साढ़े कन्नै क्लीयर कीता कि जेह्ड़ी सरकारी जमीन होग, ओह् निं थ्होग, ते जेह्ड़ी जमीन जेह्ड़ी ऐ मालकी ओह् निकलेगी, किस्म जेह्दी परानी कोई चेंज होई दी मालक बनी दी ऐ, मालिकाना हक जेह्दे पर हैन, ओह् तुसेंगी मिली जाग। ते लोकें दियां बाइटां बी सुनो तुस, लोक केह् आखा दे न, उत्थै किन्ने परेशान न। ओह् दस्सा दे न कागज कि साढ़ी गिरदावरी इंतकाल होए दे न, पर सवाल एह् उट्ठा दा ऐ कि सरकारी जमीनें दियां किस्मां चेंज होआ दियां न, एह् बगैर मिली भगत दे ते होंदियां निं हैन। ते हून जेह्ड़े उत्थै पराने अफसर हे रेवेन्यू दे, जां कोई एसडीएम हे, जां कोई होर हे, ओह् उं'दी कुसै ना ते कुसै दी मिली भगत होनी गै, नेईं ते प्रापर्टी डीलर कल्ला कि'यां कराई सकदा? पटवारी कोला लेइयै ते नायब तसीलदार तक्कर, ते नायब कोला लेइयै ते रजिस्ट्रार रजिस्ट्री तक्कर सारे मिले दे होने। अगर समें दे स्हाबै कनालें दी जमीन ऐ, ते मतलब कि माल मुट्टा कमाए दा, ते हून स्हाब देना पौना, क्योंकि लोकें पैसे खर्चे दे, लोकें ते उत्थै जमीन चाहिदी ऐ। खैर, ओह् मसला भखे दा ऐ। उत्थै एसडीएम साहब बी पुज्जे हे, सारे पुज्जे, लोकें कन्नै गल्लबात होआ दी ऐ। ओह् आखा दे न कि तुं'दा फैसला पूरा कीता जाग। लेकिन एह् जेह्ड़ी चीज ऐ, एह् खौड़ दे बिच एह् खाली पैह्ली बारी उजागर होई ऐ। होई सकदा कुतै होर बी अगर सरकारी कम्म कुतै सरकारी जमीन पर शुरू करना होग, ते केह् पता ओह् बी बिकी दी होऐ। हून ओह् जांच दा विशे ऐ कि होर किन्नी किन्नियां जमीनां सरकारी जेह्ड़ियां न, जिंदे पर कलोनियां बना दियां न, ओह् हून दिक्खने दी जरूरत ऐ। खैर, एह् दस्सेआ में तुसें, पर एह्दे च खसरा नंबर 1575 ते 1576 दा नांऽ आवा दा दौनें दा। एह् जेह्ड़ी लैंड ऐ, इं'दे दौनें बिच ऐ, ते दोए दे दोए सरकारी। हून इस खसरे दे बाह्र जेह्ड़ी जमीन होग, ओह् कुसै गी थ्होई जाग। बाकी ते एसडीएम साहब ने क्लीयर कीता कि सरकारी जमीन 1 इंच निं कुसै गी देनी। उत्थै ट्यूबवैल बी लग्गना, उत्थै कोई होर बी चीजां बनी सकदियां लोकें आस्तै गै, क्योंकि सरकारी जमीन पर जेह्ड़ी चीज बनेगी, ओह् लोकें दे गै कम्म आनी ऐ। जनाब जी, मैंने 2020 में जगह ली थी, पटवारी के पास गया, पटवारी ने बोला, "बहुत अच्छी जगह, आप खरीद लो।" मैंने खरीद ली। आज 5 साल के बाद पटवारी, तहसीलदार और नायब तहसीलदार और एसडीएम साहब ने इधर वो ट्यूबवेल बनाना शुरू कर दिया। मैंने इतनी जो भी रकम फौज से बनाई हुई या पैसा जोड़ जोड़ के खरीदा था, लाया था अपने घर में, वो मैंने सब इधर दे दिया। आज वो मेरे को गिरदौरी दे दी किसी दूसरे नंबर की, गिरदौरी दे दी मेरे को 1569 की, और जगह इनकी 1575। 1575 नंबर। अच्छा। देखो कितनी है, पटवारी भी उसमें शामिल है, नायब तहसीलदार उसमें शामिल था, और तहसीलदार भी शायद शामिल होगा, क्योंकि मैंने गिरदौरी ऐसे नहीं होती है, सबको पता है कैसे होती है गिरदौरी और कितना कुछ लेते हैं और कितना कुछ देते हैं। तो सर, हमें अभी इनके एसडीएम दफ्तर से एक आश्वासन मिला है कि और हमें अभी 1575 और 76 में जितनी सरकारी जगह, चाहे वो 40 कनाल है, चाहे 20 कनाल है, चाहे 10 कनाल है, वो सारी अगर ये कवर करेंगे तो हम ट्यूबवेल का काम लगवाना शुरू करेंगे यहाँ पे। अगर इससे पहले इन्होंने फिर किया तो हम यहाँ पे धरना देके अपनी जान दे देंगे, क्योंकि हमने एक एक पैसा जोड़ के ये ज़मीनें ली हुई थी। 40 कनाल निकल रही है सरकारी जगह, तो वो 40 की 40 सरकारी के खाते में जानी चाहिए। हम सिर्फ अपनी ये 1.5 कनाल जगह नहीं देंगे। सरकार को चाहिए कि अपनी 40 कनाल की, चाहे वो सरकारी है, रोशनी एक्ट की जगह, जो भी है, वो सारी कवर करो, फिर हमारी 1.5 कनाल ले जाओ तो लेते हैं। ऐसे हमें अपना इंसाफ चाहिए, हमें और कुछ नहीं चाहिए। अच्छी इ'यै गल्ल ऐ कि असें ते चलो, मतलब, एसडीएम साहब ने बोली दित्ता, लेकिन अग्गूं बी ऐसे, मतलब कि लोकें गी पता ऐ, धोखा नेईं होना चाहिदा। खैर, एह् हा इस धोड़ी मुद्दा। हून दो मुद्दे साढ़े कोल होर न। इक कल मेल ऐ खड़ाबल्ली दे बिच राजा मंडलीक हुंदी, पंचायत नाथल ते ग्रां सोड़ा, इत्थै कल मेल ऐ। ते उत्थूं दे जेह्ड़े न प्रधान न बरादरी दे, जां उत्थै जेह्ड़े लोक न, उत्थै बोधराज शर्मा होरें अपील कीती दी ऐ। उ'नें सानूं आखे दा कि तुस अपने चैनल दे थ्रू लोकें गी एह् दस्सी ओड़ो कि कल बाबा राजा मंडलीक हुंदी अर्धवार्षिक मेल ऐ ते कल सारी दुनिया उत्थै आवै ते आशीर्वाद ले और लंगर दा प्रसाद बी चक्खे। और दूआ, रातीं 9 बजे दे बाद बाबा नाहर सिंह दा बी भोग ऐ, उत्थै बी जरूर लोक जेह्ड़े न, उस सगड़ी जगह पर जरूर आन। ते एह् उत्थूं दा दूआ मुद्दा हा। इक होर, बीजेपी दे 11 साल होई गे सरकार दे केंद्र बिच नरेंद्र मोदी हुंदे, ते उ'नें बी ग्राएं ग्राएं दूर जिन्ने बी हैन इलाके, उत्थै अपनी सरकार दियां उपलब्धियां दस्सने आस्तै टीमां बनाई दियां न। ते जम्मू दा बीजेपी दी कार्यकारिणी जेह्ड़ी कमेटी ऐ, ओह्दी मैंबर रेखा महाजन होर ते भूषण बराल होर बी गेदे हे। इ'नें बी जाइयै खड़ाबल्ली दे उत्थै बिच जाइयै लोकें कन्नै मीटिंग कीती ऐ, उत्थै जेह्ड़ियां उपलब्धियां न, ओह् सरकार दियां दस्सियां न, ते ओह्दे कन्नै मते सारे लोकें बीजेपी बी उत्थै ज्वाइन कीती ऐ। एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे हे। मेन मुद्दा खौड़ आह्ला, उ'ऐ जमीन आह्ला हा, जेह्दे पर असें अज्ज शो अपना रक्खे दा हा। हून सोमवार फ्ही मिलगे। तुं'दा मता मता धन्नवाद। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट बी जरूर करना।